अखंडामा सुमित सचिन डीजे साउंड खरगामा कंचन इब्राहिमपुर एलही में भेंट कर रहा एको तू दीना रहल न जाय छोगे अब रबीना हतयाब एगो एलही में भेंट कर रहा एको तू दीना रहल न जाय छोगे अब रबीना गोरे गोरे गोलिया पर चुमा ले बगन के क्या कर ले भी कौन दिन है वो सुकर सैन के अइहा बन ठैन के सुकर सैन के रे अइबो बन ठैन के सुकर सैन के अइहा बन ठैन के सुकर सैन के रे अइबो बन ठैन के एलही में भेंट कर रहा एको तू दीना रहल न जाय छोगे अब तो रबीना अच्छा गोरे गोरे गलिया पर चुमा ले बगन के अरे वो तेल भी तो गाले लाल भजती ना सुकर सैन के अइहा बन ठैन के सुकर सैन के रे अइबो बन ठैन के सुकर सैन के अइहा बन ठैन के सचिन साउंड खरगामा डीजे सचिन साउंड खरगामा सचिन साउंड खरगामा सुकर सैन के अइहा बन ठैन के अइहा बन ठैन के अखंडामा सुमित सचिन डीजे साउंड खरगामा रूप चमका के आई है अच्छा करके श्रृंगार गे तोरा में बैठा के तोरा करबो खूब प्यार गे रूप चमका के आई है करके श्रृंगार गे तोरा में बैठा के तोरा करबो खूब प्यार गे हमारा ने माना करी है छुबा दी है कौन के किया पूरे छुबी हा कौन दिन है वो सुकर सैन के अइहा बन ठैन के सुकर सैन के रे अइबो बन ठैन के सुकर सैन के अइहा बन ठैन के हां त ये बोना मिक्सिंग मास्टर राजू कुमार सिंगापट्टी मिक्सिंग मास्टर राजू कुमार सिंगापट्टी मिक्सिंग मास्टर राजू कुमार सिंगापट्टी प्यार के निशानी वाला अच्छा कपड़ा पहन के ए तू दिन छली से रे सूट सलवार ज देने रहियो छड़ी कीन के प्यार के निशानी वाला अच्छा कपड़ा पहन के सूट सलवार ज देने रहियो छड़ी कीन के ए जी अजीत सनू के बातली हमारे गे लेना तुझे कभी से करबे लेकिन कौन दिन है बो सुकर सैन के अइहा बन ठैन के सुकर सैन के रे अइबो बन ठैन के सुकर सैन के अइहा बन ठैन के मिक्सिंग मास्टर राजू कुमार सिंगापट्टी।